प्रियंका प्रियंका कौन कर हाउ आग को माँ सरस्वती पूजा आसी मंदार पत्र माँ सरस्वती गोटे चित्र आंके देलु तोर लो तू मो स्नेही माज सदा एते कष्ट सही हसु तू जेमिति हसे मा बसुधा ओ अझटक नहीं तोर लो तू मो स्नेही माज सदा एते कष्ट सही हसु तू जेमिति हसे मा बसुधा खरा बाजी गले दिए से छाई एमिति माटे जगते नाही खरा बाजी गले दिए से छाई एमिति माटे जगते नाही